बोले सच्चे दरबार की जय। बोलो शेरे वाली माता की जय। गोर लागतनी हम है बेबी बुआ। गोर लागतनी हम है किरण फुआ। अब तो हमनी के आज नवरात्र के 5वां दिन है ना फुआ। हाँ तो 5वां दिन के पूजा कल जाओ। 5वां दिन स्कंद माता के पूजा होला। हाँ गणेश जी के दिन है। हाँ स्कंद माता केकरा के कहल जाला काहे स्कंद माता नाम कर पड़ल जानता रू ना हम तो नहीं जाने। हाँ ना तो वहाँ के कार्तिक जी के गोदी में लेके स्कंद माता बैठे नी आ कार्तिक जी के ही नाम स्कंद है यही से वहाँ के स्कंद माता नाम पड़ल बा। आ उ महागौरी है गौरी गौरी जी के ही पूजा स्वरूप है स्कंद माता। आ वहाँ के पूजा होला आ जानत करू अब वहाँ के पूजा होला आ वहाँ के कौन चीज पसंद है ज्यादा। हाँ ये जाना तनी जो वहाँ के केला के भोग लागेला। वहाँ के केला बेसन के लड्डू यथा शक्ति उठा भोग लेकिन पीला भोग संग हाँ पीला पीला वस्त्र वहाँ के बहुत पसंद है। हाँ तो पीला ही चीज वहाँ के पसंद होला। अब भक्त के अनुसार बा जेकरा जौन इच्छा होला जौन समर्थ होला वो समर्थ से लेके आ माँ स्कंद माता के लोग पूजा करे। हाँ यथा शक्ति उठा भक्ति हाँ और ऐसा करेला जे जाना तो केहू बेसन के लड्डुए बना के भोग लगावेला केहू पीला केसर डाल के खीरे लगा देला वही माता जैसन भक्त लेके पहुँचेला माता वही में खुश चलो ना दर्शक के गीत सुना दिया। हाँ माता के पूजा कल जाला। माता सब दुख संकट हरे वाला है आ हम सब लोग के दर्शक लोग के भी दुख संकट हरस माता आ हमनियों के दुख संकट हरस दर्शक लोग के भी बहुत कल्याण करस सब लोग के कल्याण करी माँ आ हमनियों के कल्याण करी। तब चलो हमनी के तनी माता के तनी झूमल जाओ आ तनी झुमावल जाओ दर्शक लोग के। बहुत काम भी बाटे। हाँ बहुत काम बा सब लोग के आ दर्शक लोग भी इंतजार करता। तब चलो गाना वाला सुनावल जा तनी ना गाना एगो सुना दिया। हाथवा के लिहली माइया धोवाला धोतिया रे चले भइली माइया सागर नहाए रे चले भइली शीतल सागर नहाए रे चले भइली बाबा ना जाले पितिया बर जाले रे जाने जाऊ शीतल सागर नहाए रे जाने जाऊ शीतल सागर नहाए रे जाने जाऊ जाहू मोर बाबा हो हमें के बर जाने रे हमें जोगे आंगना में पोखरा खोनाई रे हमें जोगे आंगना में पोखरा खोनाई रे हमें जोगे पोखरा खोलौले बाबा घटिया बनावले रे चुनावे ए चुनावट चारो घटिया रे चुनावे ए चुनावट चारो घटिया रे चुनावे ताही पैसी शीतल मैया करे रे ए सुखावे लामी के सिया रे ए सुखावे लामी के सिया रे घोड़ावा चढ़ल आइले महादेव दुलारुआ रे हम करब शीतल मैया से बिया रे हम करब शीतल मैया से बिया रे हम
करब जाहूँ रौरा महादेव हम से लो भइने अरे स्वामी हमारो ए गाढ़ाई निर्मल हारा अरे स्वामी हमारो ए गाढ़ाई निर्मल हारा अरे स्वामी देहु देहु शीतल मैया सोने मोठी छुड़िया अरे वही छुड़िया कटबा में पनामा के भेटिया अरे वही छुड़िया कटबा में पनामा के भेटिया अरे वही छुड़िया से पाना खया मोरा शीतल मैया दुलारू अरे भीजे जाई है ए बाती सोलानी दाता अरे भीजे जाई है ए बाती सोलानी दाता अरे भीजे जाई देहु देहु शीतल मैया सोने मोठी छड़िया अरे वही छड़िया रगरा बे भांगे आधा तुरा अरे वही छोड़िया रगरा बे भांगे आधा तुरा अरे वही छड़िया से भांग पी है मोरा भरा नदा दुलारू यारे घुर में लगी है एक मलाया ठोयांगी यारे घुर में लगी है एक मलाया ठोयांगी यारे घुर में लगी एक मलाया ठोयांगी यारे घुर में लगी तब रउआ लोगिन के ई गाना कैसन लागल से बताएम लोगिन हमनी के त महागौरी के भजन रउआ लोग के सुनाइनी लोगिन का हुआ। हाँ हमनी के तो भरपूर प्रयास बा कि अपना दर्शक के हमनी के खुश करी सन आ जौन जौन हमनी के आवत रहे हमनी के भजन कीर्तन करत रही सन आ इ लोग भी हमनी के दर्शक लोग भी कमेंट के द्वारा हमनी के बतावत रहो जे कहाँ गलती सही होता वहाँ हमनी के अपना में सुधार हमनी के चैनल के लाइक और सब्सक्राइब करो लो ताकि हमनी के मनोबल बढ़ो। हाँ नमस्कार। नमस्कार।